ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वःस लसकुस अले अभिवादन यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। झीगु नेवाः बस्ती, अले नेवाः बस्ती स्वयावन धाःसा अन चिभाद्यः वा शान्ति चैत्य अवश्य नं द हे दइ। थ्व छगू श्रद्धाया प्रतीक खः। झीसं छगू थःगु श्रद्धा, थःगु भावभक्ति भगवानप्रति झीसं गु प्रदर्शन याइ, उकिया निंतिं चिभाद्यः झीसं अन विराजमान याना तइ। अले चिभाद्यःयात छगू पुजा यानाः चिभाद्यः काः वनाः झीसं थुजाःगु थःया छगू धर्म श्रद्धा झीसं प्वंकाच्वंगु हे जुइ। चिभाद्यः छगू प्रतीक खः, भगवान बुद्धया प्रतीक, शान्तिया प्रतीक खः, लिसें छगू झीगु मनय् च्वंगु चेतनाया प्रतीक खः। थुकी छगू ज्ञान झीत छु बियाच्वंगु दु खःसा मनय् छगू चेतना दय्कायंकी, छगू ज्ञान नं दय्कायंकी। श्रद्धा थःगु थासय् दु, तर ज्ञान नं दय्कायंकी धइपति छगू ज्ञान, छगू खँ नं थुकी चाहिँ झीत तयाच्वंगु जुल। हजुर, थौं नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना ज्वनाः जि नगदेशय् वयाच्वनागु जुल। नागदेश नं धायेगु या, अले थुगु देय् छगू ऐतिहासिक नेवाः बस्ती खः। थन थःगु हे परिचय दु, थःगु हे कथंया चाहिँ ख्वाःपाः प्याखंत दु, महाकाली प्याखं, अथे हे भैलः प्याखं थन दु, अथे हे थीथी कथंया बाजात थन दु, बाजा खलःत थन दु, हरेक कथंया संस्कृति दु, सिद्धि गणेश नं थन विराजमान जुयाच्वंगु दुसा, अथे हे विभिन्न कथंया चिभाद्यः नं थन दुगु जुल। आः थ्व हे झ्वलय् नगदेशया थुगु थासय् चिभाद्यः वा धाय्कि छगू शान्ति चैत्य थन प्रतिस्थापन जुइत्यंगु जुल। पञ्चबुद्ध सहितया शान्ति स्तूपा थन निर्माण जुइत्यंगु जुल। खय्त थुजाःगु स्तूपा थन मेगु निगू नं दु, आः थन तेस्रो स्तूपा थन निर्माण जुइत्यंगु खः। रत्नबहादुर बादे वय्कःया छगू संयोजकत्वय् थुगु ज्या थन सम्पन्न जुइत्यंगु जुल। अले आः चिभाद्यः तयेगु निंतिं नं थीथी कथंया प्रक्रिया दु। लक्ष्य चैत्य धकाः झीसं धायेमाः, लक्ष्य चैत्य गर्भय् तयेमाः, विभिन्न कथंया साधनत चाहिँ झीसं गर्भय् तयाः लिपा तिनि चिभाद्यः तइगु खः। थ्व हरेक कथंया चिभाद्यः दय्केबलय्या प्रक्रिया खः। आः थ्व हे कथं थन थुगु प्रक्रिया अन्तर्गत लक्ष्य चैत्य थाय् सिधय्काः गर्भय् तयेगु थौंयागु थन ज्याझ्वः जुइत्यंगु जुल। थुगु ज्याझ्वः छितः थौं क्यनेगु जुइ, अले अनं लिपा मेमेगु जानकारी नं वय्कःपिंलिसे कायेगु हे जुइ। उकिं स्वयाच्वनादिसँ नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना। आः खँल्हाबल्हाया थन जि नापं दी नगदेशया वडा नम्बर 7 या वडा अध्यक्ष कृष्ण कुमार प्रजापति सर थन जि नापं दी। अले थुगु चिभाद्यः थन स्थापना जुइत्यंगु खः, उकिया विषयलय् वय्कःलिसे भचा जानकारी काये। सर, दकलय् न्हापां ज्वजलपा सर। दकलय् न्हापां छितः निं साधुवाद देछाये। हजुर सर, आः थ्व थुकिया विषयलय् अवश्य न्यने, जस्तै गु थन चिभाद्यः थन प्रतिस्थापन जुइत्यंगु खः, छु चिभाद्यः खः, अले आः थनयागु भचा थन थ्व थाय्‌या न्हापायागुपति अवस्थाया विषयलय् भचा धयादिसँ। मध्यपुर थिमि नगरपालिका वडा नम्बर 4 जुयाच्वंगु अवस्थाय् थ्व एरियाय् चाहिँ छुं छेँ मरुनि का। थ्व छेँ मरुनि, भचा थ्व थय्‌क भेग लियाच्वंगु जुयाः थनंलि छगू लः मुनिगु गाः जूगुलिं झीसं थ्वयात फ्वंगाः धयातयागु। ल, अले थ्व फ्वंगाःया क्षेत्रय् अले थ्व बस्ती नं मरुगु अवस्थाय् जुयाः नगरपालिकाया छगू किसिमं धाये अःपुगु दृष्टिकोणं जुइमाः, थ्व थासय् भचा फोहोर नं जूगु कारणं थन लाक थ्व फोहोर मुंकेगु लागि लाक छगू कम्पोस्ट बिन धकाः थुगु किसिमं व्यवस्था यानातःगु। तर कम्पोस्ट बिन दय्‌कल, उकिं चाहिँ छुं सदुपयोग मयाः। अले यक्व इलंनिसें जिं बार बार चाहिँ नगरपालिकाय् वना, जि न्हापा जनप्रतिनिधि मजुइबलय् नं आः थ्व थासय् चाहिँ थथे बस्ती बसाले जुयावलाच्वन। थ्व बस्ती नं बसाले जुयाच्वंगु खःसा हानं थ्व डस्टबिनय् लाक थें याःगु कम्पोस्ट बिनया रूपय् थथे तयेगु बांलाःगु मखु। नगरयात शोभा नं मरु। नगरया मूल कर्तव्य खः सफाइ यायेमाःगु, तर सफाइ ला थ्व जिं मिले मजूसा। जि छम्ह छगू स्कुलयाम्ह चाहिँ हानं टिचरया हैसियतं जिं नं बार बार धया, थ्व थासय् जिम्ह विद्यार्थी हजारौं आतेजाते जुइबलय् इमित छगू रोग संक्रमण जुइ। अय्‌जुया थ्व कम्पोस्ट बिन चाहिँ हटाये माल धकाः जिं बार बार अनुरोध याना, तर इमिसं वास्ता हे मया। बार बार धया वास्ता नं मया, स्वः नं मवः। तर अय्‌सां नं झीम्ह आः थौं चाहिँ दाता जुयाः थ्व ज्या यानादीम्ह खः रत्नबहादुर दाइया बार बार जि नाप सम्पर्क भइ। अले अय्‌सा का इमिसं सुनां मयासा आः झी हे वडा स्थानीय सरकारया वडा प्रमुखया हैसियतं वये धुंकल नि। आः जिं यदि छिगु न्हापाया चाहिँ अन या अडान दउ खःसा आः तुरन्त झीसं स्वीकृति बियाः थ्व थासय् हला गु चाहिँ फोहोर च्वनीगु थासय् झीसं भगवान बुद्धया चाहिँ प्रतिमूर्ति स्थापना यायेगु ज्या लगे याये धकाः जिं झी पासापिं सकसिनं सर्वसम्मतिं हे 2075 साल भाद्र 18 गते झी वडा बैठक च्वंगु नियमित बैठकय् थ्व चाहिँ सर्वसम्मतिं पास याका। हला थ्व पास याःगु लगत्तै हे अले वय्‌कलं थ्व ज्या यायेगु चाहिँ तातन यात। झीसं तिहार धुन हुनाः मोहनीया चाहिँ स्वन्ति धुन धुनसाथं थ्व ज्या सुरु याका। थ्व ज्या सुरु यानाः जग स्वनेगु ज्या झी हे नगरपालिकाया मेयर हला मदन सुन्दर श्रेष्ठ, उपमेयर अञ्जना देवी मधिकर्मी नाप अले झी हे जनप्रतिनिधि प्यम्ह न्याम्ह तंकाः थ्व जग स्वनेगु ज्या नं जुल। जस्तै छि ला जनप्रतिनिधि नं जुल, छकू न्ह्यसः न्यने मास्ति वल। जस्तै नगदेश आः थ्व थन बस्ती तसकं हे बांलाः वये धुंकल, हरेक कथंया जिं न्हाचः नं धया संस्कृति हरेक कथंया थन दुगु जुल। आः थुजाःगु कथंया छुं नं कथंया धार्मिक ज्याझ्वः, सांस्कृतिक ज्याझ्वः, छुं नं कथंया सम्पदात झीसं दयेकेमाल धाःसा थौंकन्हय् आः छगू स्थानीय सरकारया नं जुयाच्वंगु जुयाः गुलि तक अःपु थौंकन्हय्, गुलि तक वय्‌कःपिन्सं ग्वाहालि यानाच्वंगु दु? झी आः स्थानीय सरकारया प्रतिनिधि हैसियतं झी नगरपालिकां नं हला थनिया संस्कृति, झीगु संस्कृतित संरक्षण संवर्धन यायेगु लागि झीसं यक्व हे बजेट तया। हला उ अवस्था जस्तै धाये झीसं वंगु जात्रा जक झी थ्व थासय् फुक्क धिमय् बाजतय्‌त झीसं 6-6 हजार रुपियाँ व्यवस्था बिया। हला अले उ किसिमं करिब करिब झीसं 1.5 लाख रुपियाँ खर्च याना। जात्रा पर्व चले यायेत। अथे नं तुं हाकनं नं झीसं थुगुसी नं थ्व मध्यपुर नगर क्षेत्रय् दुने जक करिब थज्याःगु संस्कृति संरक्षण अथवा जात्रा पर्व सञ्चालन यायेत धकाः, चाहे उकिं दुने बोडे म्ये प्वाःखने जुइमा, हला, बोडेया विभिन्न जात्रात अथे नं तुं थिमि नं म्ये प्वाःखने जात्रा दय्‌कल। थ्व नगरपालिकां हे चाहिँ प्रोत्साहन याःगु कारणं थ्व क्षेत्र झीसं थुगुसी 50 लाख रुपियाँ चाहिँ वितरण याये धुन। बैठकं हे पास यानाः थन थन थ्व थ्व ब्यूगु याये धुन। अथे नं तुं झीगु थ्व आः क्षेत्रय् नं झीके थें वडा बजेट अनुसार कला संस्कृति लागि छुं छुं बजेट नं तयातयागु दु। झी नेवाः संस्कृति पहिचान जुइगु किसिमया थ्व ज्याखँ झीसं यानाच्वंगु जुल। अले अझ विशेष तयाः झीत धायेमाः, थौं झीसं थ्व गर्भय् दुने लखचैत्य धाइ, झी ला 1.25 लाख भगवान बुद्ध थ्व धयागु झी थेरवादी कथं मखुसां नं वज्रयान किसिमं थ्व नगदेश धयागु छिं आः थय्‌क स्वयादिल धाःसा खने दइ। नगदेश धयागु थ्व वज्रयान बुद्ध धर्म गाःजे जूगु थ्व गां बस्ती जुइमाः। अझ छिमित जिं न्हापा नं धया नं झीगु ला। हला, नागराजां बास जूगु थाय् जूगु कारणं थ्व नागदेश, नागबस्ती, लिपा अपभ्रंश जुयाः नगदेश, नरसे, नरदे, नगदे धकं थ्वया विभिन्न नाम जुल। उकिं थुगुसी आः लिपा छि सायद 6 महिना लिपा वइबलय् झीगु वडा भवनया न्ह्यःने छगू सांस्कृतिक ध्वाखा बने जुइ। हला, सांस्कृतिक ध्वाखा झी संसदया, माननीय सांसदया कोषं 30 लाखया, हला, उकिं दुने झीसं व ध्वाखा धक्का च्वय्, झी पञ्चबुद्ध हिसाबं धायेगु खःसा अक्षोभ्य बुद्ध न्हय्‌म्ह नागराजां कुइक तःम्ह नाग तयाः हे, अले थ्व नगदेश, नगदेश धायेगु नं थ्व भ्रममुक्त जुयाः झीगु नागदेश खः धायेगु थें नागदेश प्रवेशद्वार का सांस्कृतिक प्रवेशद्वार धायेगु। का खँल्हाबल्हा यानादिल, यक्व यक्व सुभाय् दु। आः थुजाःगु योजना अझ नं बांलाक वनेमा, यक्व यक्व सुभाय् छितः। छितः नं यक्व यक्व सुभाय्। चिभाद्यः, चिभाद्यः गुकी चैत्य धकाः नं धाइगु खः, छगू शान्तिया प्रतीक खः, छगू ज्ञानया प्रतीक खः, छगू चैतन्यया प्रतीक खः। चैतन्य धाइबलय् छगू चेतना, झीगु मनय् च्वंगु चेतना, झीगु मनय् च्वंगु चित्त। अले मनय् च्वंगु चित्त भिंगु मभिंगु दयाच्वनी। गुलिं गुलिं सिया चित्त छगू लोभ ईर्ष्या थें जाःगु क्लेशं भरे जुयाच्वनीसा गुलिं गुलिं सिया चित्त छगू श्रद्धा त्यागं भरे जुयाच्वनी। अले थुजाःगु श्रद्धा व त्यागं भरे जूगु चित्त धयागु छगू तसकं हे दुर्लभगु खः। हजुर, थन गुलिं नं थ्व चिभाद्यः थन प्रतिस्थापन जुइत्यंगु दु। थ्व चिभाद्यः प्रतिस्थापनया निंतिं थुजाःगु हे कथंया श्रद्धा व त्यागया चित्त आवश्यक जू। अले छम्हेसिगु जक चित्त थुजाःगु कथं जुयाः नं मगाः, सकसिगु नं ग्वाहालि, सकसिगु नं गु मन खः, उजाःगु हे कथंया जुइमाःगु जुल। थौं थन गु चिभाद्यः प्रतिस्थापन जुइत्यंगु दु, थुकिया मुख्य कजि धकाः धाये, मुख्य वय्कःया हे छगू न्ह्यलुवा कथं थुगु चिभाद्यः थन तयेत्यंगु खः। रत्नबहादुर बादे थन जि नापं दी, वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा दाइ दकलय् न्हापां। दाइ दकलय् न्हापां आः थुगु थन चिभाद्यः थ्व तयेगु पति चाहिँ गु किसिमं चाहिँ मनय् वल, थ्व तये धकाः चाहिँ बिचाः छगू गनं वल कि? वं ला न्हापा थ्व मनय् मवः, थ्व भावना मदु। आः थन झीथाय् बिहार छगू नं दय्कल। अले फुक्कसियां व बिहारय् वनेगु, भगवान बुद्धया नां काः, भगवानया ज्ञान काः धयागु ध्यान धकाः जुल। अन वं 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 फुक्कसियां थ्व बिचाः जुजुं जुजुं जिं नं अन वंसांनिसें मेगु छुं हे मतिइ मवल, छुं हे भावना मवल। थ्व हे बुद्ध प्रति मतिइ जुल, बुद्ध प्रति ध्यान जुल। हानं छु न्हापा स्वयेबलय् जितः यःगु ज्या याःसां नं भचा ठिकै जुल धायेत्यं जुल। थ्व हे धर्मय् वंसांनिसें, थ्व हे बुद्ध धर्मय् च्वंसांनिसें, बुद्धया ज्ञान न्यंसांनिसें भचा झीत छेँय् नं छिक जू छेँय् जुल, मनय् नं आनन्द जुल। भचा झी भावना नं भचा बांलाः वल, झन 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 थुकिं जक मन वल। जुजुं जुजुं अन बिहारय् नं केही भतिभति झीसं सहयोग नं जुल, भचा अन नं दुःख सियाः ज्या नं याना, अन भचा अथे याना ज्या याना। आः नं थथे जुयाः व थथे जुयाच्वंबलय् थन थपाय्‌चा फोहर, थन थपाय्‌चा शुद्ध मजू, अपाय्‌चा अशुद्ध थाय्। न्हापा ला थन अन थन तक हे वये मज्यू का। उलि फोहर बांमलाःगु थाय्। आः झीसं छेँ छकू दय्‌काः सुयां हे मतिइ मदु का थुलि याइ यतु। अय्‌जूसां नं सकसियां ग्वाहालि फ्वंगा, पासापिंके ग्वाहालि फ्वंगा। पासापिन्सं मजत बिल, लांछा कुना दय्‌कल, थ्व ल्वहंतं सिजन फ्वंगा ज्या जुल। यक्व तक थ्व मतिइ लुया वयाच्वंगु, सुइत धाये, सुइत धाये, सुइत धाये, थ्व बचा छम्हसित। बाबुजी थथे थथे मतिइ वल, थथे थथे यायेत झी सहयोग याना ब्यु, झी भचा बांलाःगु ज्या याये मतिइ तये ज्यू ला धाये, ज्यू दाइ, ज्यू। बाः सहयोग याना ब्यु ज्यू धाल। हानं मस्तय्‌सं याना बिल, सुं तां दय् त्वने मरुसा उजिलंनिसें वयाः चा पाया पलाया बिल, चा कयाः चा ल्ह्यया बिल। खय्‌त चिभाद्यः धकाः झीगु धर्मधातु तयादीगु चिभाद्यः छगू नं दुसा गु पञ्चबुद्ध सहितया छगू तुयुगु गु कलर खः, उके चिभाद्यः नं चाहिँ दुगु जुल, व चाहिँ थन प्रतिस्थापन जुइगु दु। थुजाःगु चैत्य थन मेगु ग्वःगु दु नगरदेशय्? थ्व हे निगः जक दु का। ताइले थ्व नापं यानाः स्वंगू दइ जुल। थ्व नापं स्वंगू दइ जुल। आः थ्व झीसं छु मतिइ तये धाःसा गु झीके भावना श्रद्धा वःगु का, सकसियां अय् श्रद्धा जुइ फयेमाः, भावना वयेमाः, सकसियां अय् बांलाःगु ज्ञान जुयेमाः, संसारयात उद्धार जुयेमाः, कल्याण जुयेमाः। गुलि भगवानं संसारयात कल्याण जुयेमाः धकाः उद्धार यानातःगु, उद्धार याना बिज्याःगु खः। व छेँय् नं तुं सकसियां कल्याण जुयेमाः, मंगल। अले थ्व चिभाद्यः चाहिँ गुबलय् प्रतिस्थापन जुइ? थौं झीसं गर्भय् चाहिँ लक्ष्य चैत्य थाइगु जुल। आः चिभाद्यः चाहिँ गुबलय् प्रतिस्थापन जुइ? आः व ग्वथं मिस्त्री वातायो। झीसं ठेक्का बियातःम्ह ठेकेदार पोखराय् तिनि हं, व मवयाः मेपिं मिस्त्रीत छु यायेत छु याये मवःनि। आः झीसं याये जुइ, चिभाद्यः थापना याये, थन छु छु याये दान पति झीसं याये जुइ। आः थ्व सिधय्‌कनि, धलान सिधय्‌काः उकिं मण्डप दय्‌के सिधय्‌कनि, अले अन यलाय् वंगा। बिस्तारं चाहिँ ज्या चाहिँ ज्या याये दीपति। थौं गर्भय् तये निंतिं झीसं लक्ष्य चैत्य धकाः थायेमाःगु जुल। 1.25 लाख चाहिँ झीसं व चैत्य थायेमाः। व चाहिँ गुबलेंनिसें सुरु जूगु खः, गुबलय् थाःगु खः, गन थाःगु खः? पहिला सुरुं ला 1 गते थ्व पुसय् 1 गते चाकाः वनागु जुल। पुसय् 1 गते चाकाः वंगाः व 3 गते, 4 गते निसें तले ज्या थाय् सुरु जुल। छेँय् जुल। छेँय्, तले कःसिया ज्या थाय् सुरु जुल। आः ज्या थातं थातं गुलि 14 दिन जुइ ला, 15 दिन जुइ फय्‌का व उलि बिका सकसितं ग्वाहालि ब्यूगु का, सकसितं च्या छ्वये सुनां त्वःतासें गुम्हं मत्वःसें वंपिं दु का। 11 बजे, 11:30 बजे, गुम्हेसिनं 12 बजे तक नं दुःख सिया। उलि तक फुक्कसिनं हे दुःख सिया। लिपा चाहिँ फुक्कसिनं दुःख स्यूपिं सकसितं नं छगू बचाहाकलं, चिहाकलं छगू सुभाय् सकसितं नं बियादिसँ। सकसितं मंगल जुइमा, रोग निरोगी जुइमा, सकसियां मंगल जुइमा, कल्याण जुइमा, सुभाय् वयागु फुक्क। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं छितः नगदेशय् प्रतिस्थापन जुइत्यंगु गु शान्ति चैत्य खः। थुगु प्रतिस्थापन जुइत्यंगु जुल पञ्चबुद्ध सहितया शान्ति चैत्य। थुकिया गु गर्भय् तयेगु ज्याझ्वः छितः क्यनागु जुल। छुं नं कथंया चैत्य वा छुं नं कथंया स्तूपा दय्‌के न्ह्यः अन जग तइ, अले जग तये धुंकाः छगू लक्ष्य चैत्य धकाः चिचिगःगु चिबाद्यःत, चायुपति चिबाद्यःत दय्‌काः थन गर्भय् तयेगु छगू थुजाःगु कथंया प्रक्रिया दुगु जुल। अले अनं लिपा विभिन्न थुकिया निर्माण ज्या सुरु जुइ, अनं लिपा थन शान्ति स्तूपा नं थन चाहिँ प्रतिस्थापन जुइगु ला जुइ हे जुल। व प्रक्रिया अझ नं बाकी दनि। अले छगू शान्ति चैत्य निर्माण जुइ धुंकाः, प्रतिस्थापन जुइ धुंकाः थन देय् लिसलिसे लिक्क लिक्क च्वंगु गुलि नं नगर दु वा थाय् दु, अन गन गन चैत्य स्थापना यानातःगु दु, अन वनाः हाकनं चैत्य काः वनेगु थुजाःगु प्रक्रिया ला अवश्य नं दनिगु जुल। थ्व प्रक्रिया बिस्तारं वनी, तर लिसें वय्‌कःपिन्सं गु कनादिल, थन च्वंपिं नगदेशया बस्ती च्वंपिं स्थानीय दाजुकिजा तताकेहेँपिन्सं गु किसिमं छगू श्रद्धा प्वंकाः चान्हि मधासे, नये पित्यात मधासे, सुथय् मधासे, चिकुसं मधासे, छुं हे मधासे गु किसिमं भगवानयात थन विराजमान याये निंतिं श्रद्धा प्वंकादिल, व तसकं सराहनीय खः। उकिं वय्‌कःपिन्त सुभाय् ला अवश्य नं बी हे माः। अले लिसलिसें आः थन चिबाद्यः ला प्रतिस्थापन जुइ हे जुइ, लिसें गु चैतन्य खः, गु ज्ञान खः, व सकसिया मनय् नं प्रतिस्थापन जुइ फयेमा। व छगू नं जिगु पाखें हसना ब्यूसें, स्थानीय सकसितं नं सुभाय् ब्यूसें, अन्तिमय् क्यामेरा पर्सन गुरुराज दाइ, लिसलिसें विशेष यानाः विनोद कोजु दाइयात विशेष थ्व छगू सुभाय् ब्यूसें दकलय् अन्तिमय् जि अनुप शाक्यं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् नापलाये। थौंयात बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलं।